ओ भाई, भजनी जेड़ो ही सुखी है नहीं, करके देखो रे विचारा ओ। करके देखो रे विचारा ओ, ये भजन किया सो नरी तिरी गया, पापी डूबा मंझधारा ओ। जय हो। ए दिने दिने गुरुजी भेळा दिने, ज्यारा पिता लिया लारा ओ। राम रे नाम छोड्यो नहीं, दुख सयो नी अपारा ओ। भजनी जेड़ो ही सुखी है नहीं। जय हो। ए राजा री पटेरानिया, रूपा मीरा और तारा ओ। ए नाम पकड़े नीरी में भाई, आया अमर किनारा ओ। भजनी जेड़ो ही सुख है नहीं। जय हो। जय हो। वाह सुखदेव जी वाह। ए नगरी उजड़ी तजी भरतरी सुल्तानी पुकारा ओ। ए शेर बंगालो गोपीचंद तजो, छोड्या राजपाटी सारा ओ। ए भजनी जेड़ो ही सुख है नहीं। जय हो। अनंत कोटि संत तीर गया, लिया नाम रा आधारा वो। नवी लय राम हरि ने नाई बजे, जिणरा धूड़ रे जमारा वो। भजनी जेड़ो ही सुख है नहीं। जय हो। बोलो राम जी महाराज के, मोहनदास जी महाराज की, अनंत कोट संत महापुरुषों की जय। नाम राम जी रो लेवो, हुंकारा लगावे, जयकारो लगावे जकी राम सभा जुगो जुगे जियो। गुरु महाराज की कृपा हूँ आज सत्संग में मौको मिलियो। अठे बैठ चेतो नहीं करियो तो पछे आयो ज्यूं ई गयो। बड़ो सुंदर सुंदर लिखियो। म्हारा सतगुरु किरपा कीनी, आ झड़ी भजन वाली दीनी। सुतोड़ी म्हारी सुरता जागी, जणा जाग भजन में लागी। भजन क्यों करां? क्यों? जन्म लियो जाने मरणो पड़सी, मौत नगारो सिर कूटे। लाख उपाय कितई करो, लेकिन भजन बिना नहीं छूटे। यम राजा रो आवे हुलरियो, प्राण पलक में लूटे। अर सजना, हिचकी हाल हचीड़ो हाले जणा पछे नाड़ियां तड़ातड़। पछे हंसा निकल जावे ई काया ऊं, लारे खाली पड़ी रेवे तस्वीर। घणा मनाया दई देवता, घणा मनाया पीर। आवे परवाणो राम जी रो, जणा भाई जाणो पड़े आखिर। इसलिए संत महापुरुषों की सत्संग के महीने, संतां री शरण रे महीने जा और आपां भगवान को भजन करां तो महापुरुष लिख्यो, भाई रे भजन जैड़ो सुख नहीं, करके देखो विचारा, भजन करिया जका तो तिर गया और पापी डूबा है मंझ। मंझ धारा किण केवे के नहीं तो डूबेड़ो अर नहीं तो तिरेड़ो, अध बीच रे महीने गोतो खा रियो है। के तो तिल कोरा भला और के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली कूलर भूंडी, बा दोनूं दिनूं ही जाई। जणा महापुरुष आपां ने बाणी में समझाया के धिन धिन धुरजी पेलाद ने ज्यांरा पिता लिया लारा। पेलाद जी को कितो लारो लियो है। छोटी अवस्था रे महीने पेलाद जी एक राम जी को शब्द पकड़ियो, हिरणाकुश 51 प्रकार की कसौटी दीवी, कणी ताते खंभे रे बांध्या, कणी सजना सर्पां रे कुंड रे महीने, कणी पर्वत ऊं नीचा नाख्या, लेकिन जिनको राखे राम जी मार सके ना कोई, बाल ना बांका कर सके 100 जुग बैरी कोई। आखिर के महीने हिरणाकुश रीस करी, पेलाद, तू ओ राम को नाम छोड़े कोनी, अब मैं म्हारे हाथूं थने खत्म करूं। वो राम जी कठे, बता तो खरी। पेलाद जी काई कियो? सब घट मेरो राम जी रे, खाली घट ना कोई। जिस घट से सुमरण करां, हरि तां घट परगटे होई। तो में राम, मो में राम, कंब में राम, खड़ग में राम, सभी जगह है राम राम। हिरणाकुश कियो, तू तो बेटा कह दे ई खंबे रे महीने, पेलाद जी कियो, कह दे पछे काई, ई खंबे रे महीने तो है। पेलाद जी इतो शब्द कियो, हिरणाकुश जोर ऊं खंबे रे ठोकी। भगवान के घर देर है सजना, अंधेर कोनी। भगवान नरसिंह रूप धारे आया। हिरणाकुश कियो, थे कुण हो? कियो, मैं विष्णु। अठे केंते आया? कियो, मैं तने खत्म करने रे वास्ते आयो। बी टेम रे मांयने हिरणाकुश जोर ऊं ठेगो लगार हंस्यो, महाराज भोळा करड़ा, ओरूं थाने भगवान विष्णु केवे। मने कोई खत्म कर ही कोनी सके। मैं कई मौतां पर शंकर भगवान कनूं कब्जा कर लिया। भगवान विष्णु कियो, तेवड़ री आयो, होच मत कर आज। बता किसी मौतां पर कब्जो है? हिरणाकुश कांई कह्यो? बारे मरूं ना समरा, मायने मरूं ना, दिन का मरूं ना मैं, रात ने मरूं ना। भगवान कियो, हिरणाकुश, पहली बात आवे के बारे मरे न कोई मायने, तो ले आ थळी बिच रे मांय। अब थळी बिच में आयगो तो बात आई है के दिन का मरूं न कोई रात का, पहली देख दिन है के रात। हिरणाकुश गुदी लारे हाथ करियो, महाराज, आधो दिन तो मायने, आधी रात बारे है। और महाराज, मैं ऊपर मरूं न कोई नीचे, भगवान अधर कर लियो जांघां पर। देख हिरणाकुश, ऊपर है के नीचे। हिरणाकुश झांक्यो, महाराज, ऊपर ही कोनी, नीचे ही कोनी। और कियो, मैं शस्त्र मरूं न कोई पाती। भगवान कियो, हिरणाकुश, शस्त्र है न कोई पाती, ए नुकरिया। और बोल। भगवान, 12 महीना में कोन मरूं, चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, सावण, भादो, आसोद, काती, मिंगसर, माह, पोह, फागण। भगवान कियो, तेवड़ री आयो है, ओ इदक मासो। कणी जेठ दो र कणी भादवा दो, लारली वार आसो दो आ, सजना जके रे वास्ते आपां रे आज इदक मासो आवे। कियो, 15 पखवाड़ा में कोन मरूं, एकम, बीज, तीज, चौथ, पांचू, छठे, अमावसू, पूनम तांई। भगवान कियो, होच मत कर, ले आ एकम बीज भेळे आ न्यू तोटे। भगवान तिथि चेंज कर दी। आज आपां रे एकम बीज भेळे आवे, हैं? हिरणाकुश को खत्म करने के लिए। और बोल महाराज, बोला ज्यों तेवड़ री आया हो। कियो, नर मार सके न कोई पशु। भगवान कियो, मेरा रूप देख पहले, आधा तो नर का, आधा सिंह का। हिरणाकुश झांक्यो, महाराज, हमें तो लारे कीं बच्यो ही कोनी। सजना, भगवान हिरणाकुश को खत्म करने लागा। पेलाद जी हाथ जोड़ लिया, म्हारा पिताजी अधोगति में जाता रहे। कियो, भगत, होच मत कर, म्हारे हाथों खत्म हुए जको सीधो मोक्ष ही पावे। भगत एड़ो म्हारो भगत पेलाद, थारी 21 पीढ़ी तारूंला। तो सजना, ब्रह्मा जी रा मानस पुत्र मरीचि, मरीचि का कश्यप ऋषि, कश्यप ऋषि का हिरणाकुश, हिरणाकुश के लड़का हुया पेलाद, पेलाद के लड़को हुयो विरोचन, विरोचन का लड़का हुया राजा बलि, जका राजा बलि भारत के अंदर, राजस्थान के अंदर, जोधपुर शहर के अंदर, भीलवाड़ा शहर की स्थापना राजा बलि ने करी, जका पेलाद जी रा पोता। 99 यज्ञ कर, 100वों यज्ञ करया, बी टेम भगवान वामन अवतार धार 3 पाउंडा बलि कनूं जमी मांगी। 2.5 पाउंडा रे मांयने पूरी सृष्टि नाप दी, आधो पाउंडो बाकी राख्यो, बलि देई के राखी? कियो, महाराज, राखां कोनी। नर चिंती धरी रेवे, हरि चिंती तत्काल। प्रभु जातो तो सरग में हो, लेकिन भेज दो पताल। हाँ? बलि के लड़का हुआ बाणासुर, ऐसे करके भगवान ने 21 पीढ़ी को तारा। पेलादो सत्संग सिरियादे की कीनी, नाम की जान पड़ी, ताता खंभ किया हिरणाकुश खंभ हूं बात भरी। आ सत्संग अमर जड़ी, कोई भगत लाभ लेवे जके ने खबर पड़ी है। पण आपां राम जी को शब्द कद लेवां? अब की पड़े जना, क्योंकि सजना एक बीनणी भगवान की भगत थी, संत महापुरुषां रे सत्संग रे मांयने जावती, और बी टेम रे मांयने कोई हासू ही जकी अली ही, कियो बीनणी थने काम करणो हदे कोनी। जना ओ राम जी रो नाम पकड़ियो है, जा बाड़ो ही साफ कर। बीनणी गी बाड़े रे मांयने 1 बीघे खांड को बाड़ो देख्यो, बीनणी मन में विचार करियो, ओ बाड़ो साफ करां जना भजन हुवे को। बीनणी भगवान ने हाथ जोड़्या, हे भगवान, मैं चोखी तरे भाव ऊं भजन करूं, हे सांवरा भाव राखे जका रे थाने आणो पड़े, तो सांवरा ओ भजन करणो म्हारे हाथ, ओ बाड़ो साफ करणो सांवरा थारे। राम जी की एड़ी कृपा हुई सजना, 5 मिनट रे मांयने बाड़ो ऑटोमेटिक साफ। बीनणी पाछी घरे गई। हासू कियो, ये बीनणी बेगी घणी आई। कियो, हासू जी देखो बाड़ो साफ है। हासू दौड़ी दौड़ी गी तो बाड़ो एकदम साफ। हासू मन में विचार करियो, फुर्ती घणी देखी, पण बीनणी रा हाथां में फुर्ती कर ली। अये बीनणी, 5 मिनट में तू बाड़ो साफ कर दियो, इत्ती कांई थारा हाथां में फुर्ती? हासू कियो, इत्ती शब्द कहती बीनणी कांई कियो, कियो हासू जी, अंचा बरसे सासू मंचा बरसे, मंचा रे रूपी काम करे, राखे भरोसो राम जी रो, राम जी बेड़ो मारो पार करे, अंचा बरसे सासू मंचा बरसे। हासू कियो, 50 साल तो मने हो गया, मारे तो कदी बरसे ही कोनी। कि हासू जी, इयां बरसे कोनी। कोई बात नहीं बीनणी, मेहमान आवण आळा, थोड़ी बाजरी पीस। बीनणी चौक रे मांयने ऊभी हाथ जोड़िया, भगवान भजन करणो मारे हाथ, आ घटुली फेरणी थारे। भगवान की एड़ी कृपा, बा घटी फिरण लागी। हासू ने धूजणी छूटगी, मन में विचार करियो के टेम हुई पगां पड़णो चोखो। अब जार हासू बीनणी रे पगां पड़ी है, हे बीनणी बापड़ी, मने माफ कर दे, तू थारे भजन कर भले। बीनणी कियो, हासू जी इत्ता क्यों डरो? कियो बापड़ी, अंचा मंचा बरसता देख लिया। बापड़ी थारे भगवान इतो कियो करे, तू भगवान ने कहियो, भगवान भजन करणो मारे हाथ, बाड़ो साफ करणो थारे हाथ। भगवान थारे 5 मिनट में बाड़ो साफ कर दियो, भगवान थारे 2 मिनट में घटी फेर दी बापड़ी। इयां तो तू काल ने मऊं लड़ लेवे, थारी दिमाग की रील घूम जे, तू तो हाथ जोड़ ऊभी रहीजे। भगवान भजन करणो मारे हाथ, आ हासू आली कली इन उठाणी थारे हाथ। 1 मिनट में ही पैकड़ बोलाई थी। हैं? और संतों ने लिखा है, दुख में सुमरण सब करे, सुख में करे ना कोई। जे सुख में ही सुमरण करे, बांरे दुख कांई रा होय। दुख पड़े जणा बाप जी याद आवे है मोहनदास जी महाराज, हैं? लेकिन सुख रे मांयने आपां भूली जावां। आ सजना बड़ी भूल है। केवे संत सगराम, ई राम जी ने भूल्यो कीकर, भूल्या भूंडी होवसी मादनो जावेला बिखर, बिखर जासी मादनो मिलेला खर की जूण, ऊपर लदेला लूण चाढ़ेला सामी शिखर। केवे संत सगराम, राम जी ने भूल्यो भाई तू कीकर। जणा के भजन ओरूं कुण करिया? जणा के राजा की पटराणियां रूपां मीरां ओरूं तारां। रूपां भगवान का भजन करिया। भारत के अंदर, राजस्थान के अंदर, बाड़मेर जिला दूधवा गांव रे मांयने विदुर जी भाटी की लड़की उगम जी को एक शब्द लाग्यो, भगवान की एड़ी कृपा हुई, थाली रे मांयने बाग लाग गया। हैं? राजा रूपां मीरा, मीरा को उदाहरण आवे। मीरा भगवान का भजन करती और भजनां रे मांयने सजना अबार बाबो जी नाच्या जियां नाचती। ओ नाचणो सजना अलग है, हैं? ओ भगवान के प्रति भाव नाचणो है। आखो दिन नाचती जणा एक भगत पूछ्यो, बाई जी कोई नशो लागे, आखो ही दिन थे नाचो? मीरा कियो है। कियो किसो? मीरा केड़ो नशो बतायो? मैं तो अमली रे हरि रे नाम री, ओ मोई बायड़ घणी आवे, ओरी नशा रो काई कीजिए। ओ चढ़े पाछो उतर जावे, अटल नशो रे हरि रे नाम रो। ओ जस बाई मीरा गावे, मैं अमली राम रे नाम री। पूछण आळो चौकन्नो रह गयो, कियो बाई जी, मैं तो जाणी और ही नशो बताई। कियो नहीं, सच्चा नाम एक हरि के नाम का नशा। मैं अमली हरि के नाम री, मोये बायड़ घणी आवे, और नशा रो काई कीजिए, वो तो चढ़े रे पाछो उतर जावे, लेकिन ये अटल नशा राम जी के नाम रा, आ जस बाई मीरा गावे, अर ई नशे ने करे जको सीधो अमरापुरी जावे, जका महापुरुष देखो बाणी रे मांयने गुण गावे, जको पाछो भाई अठे 84 में क्यों आवे। ऐसी भगत मीरा हुई। आज मीरा की धरती का दर्शन करनी चावां तो वो भगत मीरा नागौर जिले से 82 किलोमीटर अजमेर रोड पर मेड़ता गांव, पिता रतन सिंह, दादो दूदाजी, परदादो जोधाजी, जका जोधपुर शहर बसायो। 12 बेटा राव बीकोजी देशनोक, करणी माता की कृपा हूँ बीकानेर जिलो बसायो। काशी के चमार जाति का संत रविदास जी को मीरा के एक शब्द लाग्यो। बा मीरा मीरकी बीरी होड करे, बा मीरा विष का प्याला पीगी, बा मीरा राम नाम की डोर पकड़ मीरा पार उतर गई। हाँ? जणा के राजा की पटराणियां रूपा, मीरा और तारा, तारा राजा हरिश्चंद्र की पत्नी। एक शब्द दियो पतिदेव, सत मत छोड़ी साहिबा रे, सत छोड़्या पत जाई, और सत री बांध्योड़ी लक्ष्मी आ मिले अगाड़ी आई। जणा केवे नगर उजड़ी तज दी राजा भरतरी, सुल्तान ने देखो तज दिया बुखारा, शहर बंगाला राजा गोपीचंद ने तज दिया, छोड़्या राजपाट सारा। ये भजन के प्रताप हूँ देखो राजा गोपीचंद ने राजपाट छोड़ दिया। जणा संत नवलाराम जी लिख्यो के एक भगत नहीं, एक संत नहीं, अनेकूं संत, अनेकूं भगत तिर गया, लिया एक ई राम जी रे नांव रा सारा। के नवलाराम जी राम जी ने नहीं भजे जकां रा भाई रे धूड़ है जमारा। बोलो राम जी महाराज की। तो महापुरुष कांई लिखे है? किशन दास जीवन है कागद रा घोड़ा, मन का बहुत मंडाण पण जीवन रा दिन है थोड़ा। कितनी सुंदर बात बताई। किशन दास ये जीवन है कागद का घोड़ा, मन का बहुत मंडाण लेकिन जीणे रा दिन है। मंडाण सजना आपां घणो ही मांडां, पण सजना आपां रे मांड्योड़ो मंडाण रे कोनी। करण आळो वो सांवरो है। कीड़ी ने कण राम जी पूरवे, हाथी मण भर खाई, अनड़ पक्षी आकाशां उड़े, बीने भी राम जी चुगो चुगाई। ई राम जी का राख भरोसा भाई, जे तू राखे राम भरोसो घर में कमी ना रेवे कांई। क्योंकि सजना कोई सेठ जी हा, बाजार के मांयनूं 20 किला घी खरीद्यो। क्योंकि पहली री टेम रे मांयने घी होतो जको माटी रे बर्तन रे मांयने किलो लेवता तो पारी रे मांयने, अर 20 किला लेवता तो घड़े रे मांयने। सेठ जी 20 किला घी खरीद मन में विचार करियो, 5 किलोमीटर आपां रो घर है, 5 किलोमीटर आपां रो घर है, ओ घड़ो आपां हूँ तो हाले कोनी, आपां कोई मजूर ने लेलां जको ओ घड़ो पहुंचाई दे। बाजार रे मांयने एक मजूर ने बुलायो, भाई अठी आ, कितना रुपया लेवे रोज का मजूरी का? कियो 5। कियो 5 रुपया देवे जणा 5 रुपया हूँ ही दे देऊं। म्हारे ओ घड़ो है जको घर पहुंचाणो है, 5 किलोमीटर म्हारो अठूं घर है। मजूर मन में विचार करियो, आपां ने 5 रुपया अठे ही मिले जणा 5 किलोमीटर केने जावां। मजूर कियो हेठां, रुपया लागी 500। अब हेठ जी बड़ा धनवान हा, मन में विचार करियो, गरीब आदमी है, फाट्योड़ो कुर्तो है, कोई बात नी, आपां 500 रुपया इने द्यां। कियो कोई बात नी, मैं थने 500 रुपया देऊं, ओ घड़ो है जको म्हारे घर पहुंचाणो है। अब देखो वो मजूर आदमी माथे पर घड़ो है, लारे लारे सेठ जी चाले, आगे आगे वो मजूर चाले। अब देखो वो मजूर आदमी सजना राजी हुयो, मन में विचार करियो के रोजीना 5 रुपया कमावां, आज एक दिन रे मांयने 500 रुपया आई है, और आपां चोखी तरे 500 रुपया ब्याजी ने देहां, बाद रे मांयने करां चोखो ब्याव, पछे बीनणी आई, पछे टाबर हुई, अरे पापा पापा केई, एड़ो भाईराम के मंडाण मांडोड़ो और भाईराम बेरियो है। ए सजना, महात्मा लिख्यो, होणहार बलवान कर्म गति न्यारी, ये लिख दिया विधाता ने लेख टले नहीं टाली। गुरु विश्वामित्र जी, गुरु वशिष्ठ मुनि जी, लिख लिख लगन धरे, सीता रो हरण मरण दशरथ को बन बन राम फिरे रे। आ कर्मां की रेखा टाल्योड़ी नाई है टले। अब सजना बो भाईराम एड़ो मंडाण मांड्योड़ो घड़ो राजी राजी बेरियो है, पग रे सजना भाटे री ठोकर लागी, अरे भाई पड़्यो नीचो। नीचो पड़ते ही सजना बो घड़ो फूट गयो और घी ढुळ गयो। भाईराम गोडा में माथो देर रोणो चालू हुयो है। हेठ जी कियो कोई बात नी भाई रे, ढुळ गयो तो ढुळ गयो, तू आपणे बोलो रह जा। अब इतनी बात हेठ जी की, भाईराम तो जोरू जोरू रोणो हरू हुयो। हेठ जी कियो रे तने शर्म कोनी आवे? 20 किला घी को तो म्हारो नुकसान हुयो, तू इतो केन रोवे, हूँ तो रोऊं ही कोनी। मजूर आदमी कियो हेठां, थारे तो घी गियो है, म्हारे तो पूरो परिवार ही खत्म हो गयो। कियो कीकर? कियो हेठां, ई घड़े माथे बहुत मंडाण मांडूड़ो हो। मैं कियो ओ घड़ो घर पहुंचावां, हेठ जी 500 रुपया देई, अरे 500 रुपया देई जणा ब्याव करां, लुगाई आई, टाबर हुई, पापा पापा केई, एड़ो मंडाण म्हारे मांडूड़ो हो, पण ओ घड़ो फूट गयो। अब थे 500 रुपया दो कोनी, अरे दिया बिना म्हारो ब्याव हुवे कोनी, और ब्याव हुया बिना कुण पापा केई रे कुण दादो केई? जणा किशनदास जी महाराज लिखियो कि किशनदास जीवन है कागद का घोड़ा, मन का बहुत मंडाण लेकिन जीवन का दिन है थोड़ा। आपां मंडाण घणो ही मांडां, पण सज्जना भगवान कर दे कीं को कीं है। इसलिए सज्जना महात्मा ने लिखा, भाई भजन करो।